आराम का वठी अॼु 9 मेरम आराम आहे जेको हिन वक़्तु सांगर शुगर में स्टाफ ते गुल निज़ामानी पंहिंजी अक़ीदत ऐं एतिराम सां सबील हलाए रहियो आहे। अचो त पंहिंजो हुन खां पुछूं हुनजो छा चवणु आहे। जी बाबा तव्हां सबील हलाए रहिया आहियो इन हवाले सां अलाह जा वॾा इंसान रब्बा खे अकरम जी महिरबानी सां दिल जी ख़्वाहिश हुई मुकला सां वकीला जो कारोबार थी पहिरीं मोला जो नज़र थी अलाह जा वॾा तव्हांजे छा चवणु मतिलबु जेको मेरम जी जेको नव मेरम थियो आहे गुल निज़ामानी जेको सबील हलाए रहियो जेको करबला में हिकु डुक मुस्लमान पाण जो बंदो न ॾिना मुस्लमान पर हुन जे सदके में सभिनी हर जॻह ते हली क़यामत ते हलंदे रहंदो।